फूलमती, हाँ? आज तो ये टूरा मन ला हरवा के रहिबो। मैं हा अइसे अइसे जनउला जानत हंव कि ये टूरा मन बताए के नहीं सकही। अरे, टूरा मन नहीं बताए सकही त मैं तो बताहूँ, मैं तो हवंव इकर सपोर्ट म। कइसे रे टूरा हो, ए बबा ल तुमन काबर लेके आए हव रे? कइसे हो, हमर बबा ल देख के डर्रा गे का? चल रे रोगहा, तोर बबा ल देख के डर्राबो हमन। अरे, हमरो करा हमर डोकरी दई हवय। अरे जा जा, तोरो डोकरी दई ला बुला ले, हमू मन देख लेबो तोर डोकरी दई ला। जा तो चंपा, हमर डोकरी दई ला बुला के लाबे। अरे डोकरी दई तो ओदे गोबर बिनत हे। रुक जा, चिल्लावत हंव। ए डोकरी दई, आ तो। ए टूरी ह काबर बुलावत हे रे? का हो गे ओ टूरी हो? बोकरी सही काबर मेमियात हव? ए दे, ए टूरा मन ह अपन बबा ल धर के आए हवय। तेकरे सेती तोला बुलाए हन। अब तहूँ हमर टीम में रहिबे। कइसे गा डोकरा, तें एतिर का करत हस? बड़ा नान नान लइका मन करा घूमत हस। अरे, मैं डोकरा हो गेंव त का हो गे? मोर दिल ह तो अभी जवान हे। ए टूरा मन ह बताइस हवय कि आज जनउला प्रतियोगिता हे कहिके, त महूँ आ गेंव। अइसे का? जनउला चलही ए तिरा? तभे टूरी मन ह मार चिल्लात रहिस। त ठीक हे डोकरा, तैं ए टूरा मन करा रहि जा अउ मैं ए टूरी मन करा। त चला त टूरा हो, सबसे पहिली मैं पूछत हंव। पूछ पूछ, बेहिचक पूछ। आय लुलु, जाय लुलु, पानी ला डर्राय लुलु। का ए बता? अरे, एतना आसान, एला तो मैं अइसने बता दूहूँ। एखर उत्तर हवय चमड़ा के जूता। हाँ, ए टूरा जान डरिस। चला रे टूरा हो, अब तुमन पूछा। मैं पूछत हंव भाई, अइसे जनउला पूछहूँ कि इकर दिमाग घूम जही। त पूछ ना रे टूरा, हमू मन डर्रात हन का? सुलुंग सपेटा फुनगी म गांठ, अउ नइ जानही तेकर नाक ला काट। का ए तेन ला बतावा। ए टूरा ह तो अलकरहा जनउला पूछ दिस दाई। एला तो मैं नइ जानंव। अरे तुमन जानेच नइ सका एखर उत्तर ला। सुलुंग सपेटा फुनगी म गांठ। हाँ हाँ, जान डरेंव। एखर उत्तर हवय बांस। हव, जान डरे। ले ना ओ डोकरी दाई, एकाध ठा तहूँ पूछ ना ओ। काला घोड़ा सफेद सवारी, एक उतरे त दूसरे के बारी। का ए बतावा? तहूँ ओ डोकरी, एतना सरल जनउला पूछथस। एला तो मैं अइसने बता दूहूँ। एखर उत्तर हवय तावा अउ रोटी। डोकरा ह तो जान डरिस। चल ना बबा, तहूँ एकाध ठा पूछ दे ना गा। अउ आसान वाला मत पूछबे, एकदम कठिन वाला पूछ। ले त बेटा, मैं पूछत हंव। नानकन लइका राजा संग बइठ के भात खाए, अउ वो जूठा ला राजा खाए त बीमार पड़ जाए। का ए तेन ला बतावा? अरे वाह बबा, एला तो महूँ नइ जानंव, त ए टूरी मन कइसे जानही? लेवा ना ओ टूरी हो, बतावा। बड़ा जनउला प्रतियोगिता करत हवा। मैं तो नइ जानत हवं, ते जानत हवस का ओ जकाड़ो? ए ह तो सुने सुने टाइप लगत हवय। हाँ? लेकिन याद नइ आवत हे। अरे, एखर उत्तर ला तो मैं जानत हंव। एखर उत्तर हवय माछी। का? ए टूरी ह जान डरिस? त जानबो कइसे नहीं रे टूरा, तोरे जइसे। चला चला, झगड़ा मत होवा, अगला जनउला ल पूछा। चकरी रे चकरी, अउ ओखर गांठे गांठ म रस, अउ नइ जानबे त 5 रुपया रख। का ए बतावा? अरे डामर, ते काबर रोवत हस रे? देख ना भाई, एकर उत्तर ला तो मैं नइ जानत हंव, अउ मोर करा 5 रुपया घलो नइ हे, कइसे करहूं रे? अरे एकर उत्तर ला मैं जानत हंव, ते टेंशन मत ले, तोर 5 रुपया ला मैं बचाहूं। त एकर उत्तर हे जलेबी। अरे thank you, thank you डेमचुल भाई, ते मोर 5 रुपया ल बचा दिए। ले ना डामर भाई, ओ 5 रुपया के ते ह मोला गुटखा खवा देबे। चल ओ डोकरी, अब मैं ह तोर बर एक ठन जनउला पूछत हंव, तिहीच ह बताबे। काबर मिहीच ह बताहूं डोकरा? मैं नइ जानहूं त ए टूरी मन बताही। एक खटिया के 12 पक्ती, नइ जानबे त तोर सास नकटी। का ए बतावा? तैं गा डोकरा, मोर सास के बारे म अइसना मत बोल। सही तो कहाथे डोकरी दाई, तहीं तो अपन सास ला नकटी रोगही कहिके गारी देस। ए कइसे करत हव तुमन? उत्तर ला बतावा। एखर उत्तर ला तो मैं जानत हंव, अउ कहूँ गलत हो जाही त मोर सास नकटी हो जाही। भइगे तेकर ले चुपे रहिथंव मैं। कोनो नइ जानत हे का ओ? हार गे रे, टूरी मन हार गे रे। मैं जानथंव ओ डोकरी दाई। त बता ना रे बेटा। एकर उत्तर हवय छाता। ए टूरा ह कहाँ ले आइस रे? अउ साले ह मोर साइकिल म बइठ के काय करत हे? उतर बे मोर साइकिल ले। ले गा डोकरा, उत्तर हे छाता। कइसे ओ जकाड़ो, कइसे चीटिंग करत हा? ओ टूरा ह तो तुंहर टीमे म नइ हे। कइसे नइ हे रे टूरा? हमर डहर बइठे हे, मतलब हमर टीम म हवय। ले भइगे रहन दे, ओमन छह झिन हो जही त का होगे? हमन पांचे झिन काफी हन। चल रे टूरा, अब ते बता दे, मैं पूछत हंव। ए बार तो तुंहर हार निश्चित हे। तीन गोड़ के टेटका मेरेर मेरेर नरियाए, अउ पाछू डहर ला खूंदे त आघू डहर हड़बड़ाए। काय बतावा? ये दद्दा, एहा काय अलकरहा जनउला पूछ दिस रे? हव भाई, एखर उत्तर तो महूं नइ जानव रे। कइसे रे टूरा हो, नइ जानव का? हार मान लेवा, मैं बता दुहूं। नहीं, नहीं, एतका आसानी से हमन हार नइ मानन। अभी तो हमर बबा जिंदा हे। चल गा बबा, जल्दी से एखर उत्तर बता, अउ ए टूरी के मुंह ला बंद कर। अइसे बात हे का बेटा? त एखर उत्तर हे ढेंकी। ये दे रे, ये बबा ह तो जान डरिस। त कइसे हो जकाड़ो, एतना आसानी से हार जाबो का? हमरो बबा कोकरो कम नइ हे। अब मैं पूछत हंव, दूर देश तोर मइके, गली गली ससुरार, गली गली तोर घनी ठाढ़े, घर घर परिवार। काय बतावा? चल वो डोकरी दई, हमरो इज्जत के सवाल हे, एखर उत्तर ला तहीं बता दे। एखर उत्तर हे बिजली। अरे, एतना मेहनत से पूछे रहे हंव, ए डोकरी दई ह तो जान डरिस। त कइसे रे, तोर बबा ह शेर हे, त हमरो डोकरी दई ह शेरनी हे, शेरनी। डोकरी दाई, एक ठा महूं पूछंव का ओ? अरे पूछ ना बेटा, अब तो तहूं हमर टीम में हस। धूपों से वह पैदा होए, छांव देख मुरझाए। अरे सखी मैं तुमसे पूछूं, हवा लगे मर जाए। का ए बतावा, एक तो साले ह अभी ले मोटरसाइकिल ले नइ उतरे हे, अउ ऊपर ले हमी मन ला हरवाए तुले हे। चल भाग बे मेर ले। कइसे भिंडोल भाई, डरा गे का मोर जनउला ला सुन के? देखत हस बे पंचू, साले ला, मोही ला डरा गे कहत हे। ते जानथस का रे एखर उत्तर ला? मोला बता तो। अभी ए टूरा के मुंह ला बंद करत हंव मैं। एती आ, तोर कान में बतात हंव। खुसुर फुसुर, खुसुर फुसुर। अच्छा, अच्छा, त सुन रे चिरपोटी, एखर उत्तर हे पसीना। अरे, तैं कइसे जान डरे? अई तो जलवा ए बे मोर। अब मैं पूछत हंव, तुमन बताहा। लाल मुंह के छोकरी, हरियर फीता गथाए, निकले कहूं बजार में त हाथों हाथ बेचाए। का ए तेला बतावा? का हो सकत हे? ते जानथस का ओ चंपा? महूं तो नइ जानत हंव बहिनी। कइसे ओ जकाड़ो, ते जानत हस का? अरे, मैं जानत रहे हंव, फेर भुला गे हंव। हाँ तो भुलही, जल्दी याद कर, नइ तो हार जबो। हाँ? कइसे ओ डोकरी दाई, तहूं नइ जानस का ओ? हाँ, हाँ, याद आ गे, याद आ गे। त एखर उत्तर हे पताल। अरे वाह मोर जकाड़ो, ते तो जान डरेस ओ। ओ दिन तो तुमन बच गे रहे रे टूरा हो, आज तो तुमन हार के ही घर जाहू। अरे अइसे कइसे हार जबो, आज तो हमन अच्छे से तैयारी करके आए हन। कइसे पंचू भाई? अरे हाँ हाँ, बिल्कुल भिंडोल भाई। देखत हस गा डोकरा, ये लइका मन के लड़ाई म हमन फंस जथन। ले ना वो डोकरी, काही नइ होय, हमरेच लइका तो आवय। देखत हस पंचू भाई, ए साले टूरा ला, कल मोर साइकिल म बइठे रहिस हे, अउ आज मोरेच आघू म आके बइठ गे हे। काबर नइ बइठही रे, हैं? हमर टीम म हे त काबर नइ बइठही? काबर बे, काबर हमन ला हरवाए बर तुले हस? अइसे का दुश्मनी हो गे हे मोर से तोला? अरे बेटा हो, एती ओती के बात ला छोड़ा अउ जनउला ला जल्दी चालू करा। त आज के पहिली जनउला मैं ह पूछत हंव। अलार दे, दुलार दे, तहन लेके कचार दे, का ए बतावा? ये मोर नाती ह मस्त जनउला पूछे हे ए बार। चला वो डोकरी हो, जल्दी से बतावा। त सुन ले डोकरा, एखरो मस्त जवाब हे मोर पास। एखर उत्तर हे छेना। हाँ वो डोकरी दाई, तैं कइसे जान डरे? हाँ? अरे मोर कामेच का हे रे, दिन भर तो मेहा छेना थापत रहिथंव। सुन भिंडोल भाई, अब मैं पूछत हंव। अबे सारा, तैं फेर होशियारी देखाय ल चालू कर दिए। चल भाग बे डहन ले। कइसे भिंडोल भाई, फट गे का? अरे पंचू, धर तो, धर तो मोला रे। आज तो ए टूरा ल नइ छोड़ंव, आज तो एखर बोकला नीच दुहूं। अरे अरे, कंट्रोल भिंडोल भाई, कंट्रोल। ए साले माछी ल मार के का हाथ गंदा करबे? पूछन दे साले ला। तरी पचरी, ऊपर पचरी, बीच मा मोंगरी मछरी। का ए बतावा? रुका रुका, एखर उत्तर ला तो मइच दुहूं। त उत्तर ला बता ना बे। हाँ, त एखर उत्तर हे जीभ। ये दे रे, ये टूरा ह तो जान डरिस। तहूं रे चिरपोटी, अइसने सरा सरा ला मत पूछे कर। हाँ, अब मैं पूछत हंव। पूछ ना त मोर राजा। नानकन टूरा, दू कौरा भात खाए, बोर्री ल दबाए त रस्ता बताए। का ए बतावा? दे चिरपोटी ह तो आवय, इही ह तो नानकन हवय, अउ दू कौरा भात घलो खाथे। हाँ? अउ तो अउ गांव के सबो रस्ता ला जानथे। इही हर तो ए एखर उत्तर। ह तो जकली, तेहा हमन ला हरवा देबे तइसे लागथे ओ। एखर उत्तर ला मैं जानथंव डोकरी दाई। त बता ना बेटी, बता ना वो। एखर उत्तर हे टार्च। हव, जान डरे। ले न त डोकरी दाई, तहूं पूछ ना ओ, सोझे बइठे बइठे देखत भर हवस। हव, हव, ले त मही पूछत हंव। चल त गा डोकरा, तैयार हस? अरे बिल्कुल, हमन तो घरे ले तैयार होके आए हन। किरी किरी पान, 16 ठन बाटी, नइ जानबे त टूरा, कोलिहा के नाती। अरे ददा, अब तो एखर उत्तर बताएच ला पड़ही रे, नहीं तो साले ला हमन कोलिहा के नाती हो जबो। रुक रुक रुक, मैं बतावत हंव, देख के उत्तर देबे बे। हाँ, त एखर उत्तर हे आंवला। कइसे डोकरी दई, सही हे ना? हव रे, हव। अतेक काबर भीड़ हे, का होथे एतिर रे? अरे करिया भाई, तहूँ आगेस का रे? ए टूरी मन तो चिरपोटी ल रखे हे। आ बइठ, अब तहूँ हमर टीम में रहिबे। ओ दे ओ जकाड़ो, मोर बॉयफ्रेंड ह आगे। हाँ? अच्छा, इही ह तोर बॉयफ्रेंड हरे का ओ? हव। चल तो करिया भाई, एको ठी जनउला पूछ तो। अइसे जनउला पूछबे, जेखर उत्तर ए टूरी मन जानेच मत पावय। अइसे का? बुखार नइ रहय तभो खाथे गोली, लइका सियान डर्रा जथे सुन के एखर बोली। का ए बतावा? ए नवा टूरा ह तो मस्त पूछे हवय। चला ओ टूरी होवा, एखर उत्तर ला बतावा। ए दे ओ डोकरी दई, मैं तो नइ जानव एखर उत्तर ला। अउ कोनो नइ जानव का वो? रुक ना वो डोकरी दई, थोरकन सोचन दे ना वो। देखे बे, एके ठन पूछेंव, ए टूरी मन नइ जान सकिस। मैं जान डरेंव वो डोकरी दई। त बता ना वो, चुप काबर हस? एकर उत्तर हे बंदूक। अरे फूलमती, ते कइसे जान डरेस वो? अरे भुला गेस का? ओ दिन घूमे गए रहेन, तेती तो तैं एखर उत्तर बताए रहेस। अरे हाँ। कइसे ओ चंपा, आज तैं कइसे एको ठी जनउला नइ पूछत हस ओ? अरे बहिनी, मैं पूछहूँ ना, त ए टूरा मन जानेच नइ सकय, तेकर सेतिर नइ पूछत हंव। अरे पूछ पूछ, अब तो महूँ आगे हंव। बोवत देखेंव बउटरा, जामत देखेंव खुसियार, अउ अढ़ाई महीना के छोकरा, दाढ़ी मेछा म हुसियार। का ए बतावा? हाँ? चल बेटा करिया, बहुत तो बोलत रहे हस, चल बता एखर उत्तर। अब मैं तो नइ जानव भाई। तुमन कोनो नइ जानव का रे? नइ भाई, महूँ नइ जानव। भइगे साले ला, हमन हार गेन ए टूरी मन सो तइसे लागत हे। बबा, तहूँ नइ जानस का गा? एक घांव बस बता दे, नइ तो ये टूरी मन संग हार जबो। अरे, कोन कहि दिस रे, मैं ह नइ जानव कहिके? मैं ह तो जानथंव एखर उत्तर ला। एखर उत्तर हे भुट्टा। कइसे नोनी? ए दे रे, ये बबा ह तो जान डरिस, नइ तो अभीच्चे जीत जतेन वो। कइसे गा डोकरा, आज कइसे चुपचाप बइठे हस? तोर करा नइ हे का एको ठी जनउला? अरे डोकरी, मोर करा तो एक एक से जनउला हे। हाँ? मैं तो ये सेतिर नइ पूछत हंव कि तुमन हार जहा। अउ ते तो जानतेच हस डोकरी, मैं तोला हारत नइ देख सकंव। ते ह मोर फिकर मत कर डोकरा, ते ह पूछ ना तोर जनउला ला। हाँ त ले पूछत हंव। चार कुआं बिन पानी के, 18 चोर एक रानी के। का ए बतावा? देखत हस, देखत हस डोकरी दाई, ये डोकरा हा एकदम कठिन कठिन ला पूछत हे। यहाँ अइसना कठिन कठिन जनउला तो मैं हा कभू नइ सुने हंव ददा। बहुत तो जनउला जनउला करत रहिथव, अब बतावा ना एखर उत्तर। हमन ह तो कोनो नइ जानन डोकरी दाई, तिही ह बता दे ना वो। हार गे रे, टूरी मन हार गे रे। चुप रे रोगहा, अभी हमर डोकरी दाई ह जिंदा हे, ओहा बताही। हाँ हाँ, देखत हंव तोर डोकरी दाई ला, बता पात हे कि नइ पात हे। ले ना डोकरी दाई, प्लीज बता दे ना वो। महूँ तो भुला गे हंव वो नोनी, रुक जा, याद करन दे। जल्दी बता डोकरी दाई, नइ तो टाइम खतम हो जही। हाँ हाँ, त एखर उत्तर हे कैरम बोर्ड। कइसे गा डोकरा, सही बताए हंव ना? हव, मोर डोकरी ह जान डरिस। कइसे गा डोकरा, कहाँ रहि गे रहेस तेहा? अओ डोकरी दाई, ये डोकरा हा हारे के डर म नइ आत रहिस हे। अरे रहन दे, रहन दे, मैं तुंहर से हारहूँ? अइसना जनउला खेले के मोला 80 साल के तजुर्बा हे। चल गा डोकरा, 80 साल तोला चलत नइ हे, अउ 80 साल के तजुर्बा कहाँ ले आही? अरे तुमन लड़ते रहिहा के जनउला म ध्यान दिहा? ले चल ठीक हे त डोकरा, सबसे पहिली मैं पूछत हंव। दही मही म अब्बड़ मिठाए, तन के प्यास बुझाए जी। नून मिर्चा म खाके ससन भर, दिन भर रहे कमाए जी। का ए बतावा? अरे डामर, का ह दही मही म अब्बड़ मिठाथे रे? याद तो नइ आथे भाई। अउ तैं रे डेमचुल, तहूँ नइ जानस का रे? महूँ तो नइ जानव भाई। एखर उत्तर ह तो पंचू भाई ला ही पता होही। कइसे पंचू भाई? अरे हाँ हाँ, मोर रहत ले काबर टेंशन लेथा तुमन ह? एला तो मेंह रोज खाथंव भाई, नून अउ मिर्चा के चटनी में। त बता न बे, का आवय तेन ला? एखर उत्तर हे बासी। हव, ये टूरा ह जान डरिस। अब तुंहर मन के होगे, अब मैं पूछत हंव। हरियर लाटा, लाल पराठा, का ए बतावा? ये अमली लाटा ल कहाथे का बहिनी? अरे महूँ ला तो उसने लगत हे बहिनी। तुमन हरवाहा का ओ, अमली के लाटा ल कभू लाल रहत देखे हा? एखर उत्तर ला मैं जानत हंव। त बता न वो जकाड़ो। एला तो मैं रोजे लगाथंव। हाँ? एखर उत्तर हे मेहंदी। अरे, ते कइसे जान डरे वो जकाड़ो? त कइसे, तुहीच बस मन जानिहा? चला, अब मोर जनउला के उत्तर देहा। पूछ, पूछ, बेहिचक पूछ, डर्रात काबर हवस तैं हा? चल रे रोगहा, तोर से डर्राहूं रे मेंहा। अरे, नइ डर्रास त पूछ ना। एक साल में आवय बावा जोगी, एक टांग एक टोपी। का ए बतावा? यहाँ काय अलकरहा जनउला पूछ दिस भाई, अब तो मोला डर लगत हे। कइसे रे टूरा हो, बहुत तो बोलत रहेव, अब बताव एखर उत्तर ला। देख ना बाबा, तिही बता ना गा एखर उत्तर ला, हमन तो नइ जानन। देखत हस डोकरी, ए टूरा मन ला, हारे के पारी आथे त मोर सुरता करथे। अब बतावा ना रे, बने मेंहा लुका गे रहेंव, तेन ला धर के तो लाय हा। अरे बाबा, तोला तो 80 साल के तजुर्बा हे का गा? हाँ? एखर उत्तर ला तो तैं अइसने जानत होबे। प्लीज गा बाबा, बता दे ना गा एक बार। चला त ठीक हे, एखर उत्तर हे फुटू। देखत हस बहिनी, एतना कठिन जनउला के उत्तर ला ए बाबा ह अइसने बता दिस। ये बाबा के रहत ले हमन ह नइ जीतन तइसे लागत हे बहिनी। अरे रहन दे, रहन दे, हमरो डोकरी दई हवय ना हमर पास, ओखर रहत ले हमू मन नइ हारन। लेवा वो टूरी हो, अब मैं पूछत हंव, अउ एखर उत्तर ला सोच समझ के दिहा। पूछ ना त रे। तरी बटलोही ऊपर डंडा, नइ जानही तेला पड़ही डंडा। का ए बतावा? देख गा बाबा, नइ जानही तेला डंडे डंडा मारबे, तोरे करा डंडा हे। ये दद्दा, कोनो जानथव का वो एकर उत्तर ला वो? महू तो नइ जानव बहिनी, अउ हमू मन नइ जानत हन। अउ ते हरे चिरपोटी? महू नइ जानव दीदी। ले न डोकरी दई, तिही बता ना वो। महू तो नइ जानत हंव नोनी हो, ए जनउला ला खुद मैं ह पहिली बार सुनत हंव। अब कइसे करबो वो? हार गे रे, ये टूरी मन हार गे रे। चला हार मान लेथन बहिनी, कोनो तो नइ जानत हन। अउ ओ, मैं जानत हंव, मैं जानत हंव। बतावंव का मैं हा? ए साले फेर कोन आ गे रे? ये चिरपोटी कम रहिस का बे, के तहूं आ गे? अरे, ते जानत हस का रे एखर उत्तर ला? हव। देख, देख, ए टूरी मन हा फिर से चीटिंग करत हे। चल बता रे ते हा। त एखर उत्तर हे जिमी कांदा। तुमन काबर हमन ला हरवाए बर तुले हबे? एक के बाद एक आ जाथा। देख जकाड़ो, अइसने करिहा त फेर मैं नइ खेलहूं, बता देथंव हां। अउ तैं बे टूरा, मोर साइकिल ले उतर जा, नइ तो पंचर होही त फेर तोइच ला बनवाए ला पड़ही। ले ना ठीक हे, बनवा दूहूं। 20 रुपया म तो एक ठा पंचर बन जाथे। हव भाई भिंडोल, तैं सही कहत हस, ए टूरी मन हा हमेशा चीटिंग करथे। भइगे छोड़ भिंडोल भाई, एक झिन अउ आगे त का होगे, एहू ला देख लेबो साले ला। ये बात होइस ना मोर राजा। ले न त ओ जकाड़ो, अब तुमन पूछा ना हो। अब मैं पूछहूं, अब मैं पूछहूं। कका के कान ला काकी धरे, कका के कान ला काकी धरे, अउ काकी के कान ला सबो लइका पिचका धरे। का ए बतावा? अरे, अरे, मैं जान डरेंव तइसे लागत हे भाई। ए टूरी हा काऊ माऊ मेकरा के झाला तेने ल बोलत हे का रे? चल बे, ए ह एखर उत्तर नो हे। ते जानथस का बाबा? अरे, मैं जानत हंव, लेकिन एतना सरल उत्तर ला तुच मन ला बताए ला पड़ही। रुक ना बाबा, थोकन सोचेन देख ना का। एखर उत्तर ला मैं अभी बतावत हंव। हाँ? अउ कतेक टाइम लगाहा रे टूरा हो, जल्दी बतावा ना। हाँ, हाँ, याद आगे, याद आगे। एखर उत्तर हे छानही। अरे भइया, ते कइसे जान डरे रे? अरे, कॉलेज में ह नइ चढ़े रहेंव रे छानही म खपरा छाए बर। अच्छा, अच्छा, तभे जान डरेस। देखत हस जकाड़ो, मोर बॉयफ्रेंड ह जान डरिस। रुका बे, अब मोला पूछन देवा। साले हो, तुच बस मन पूछत रहिथा। पूछ ना त पंचू भाई, तोला कोन रोकत हे यार? फांदे के बेर एक ठन अउ ढीले के बेर दू ठन। का ए बतावा? ए नांगर बइला ल कहत हे का बहिनी? नांगर बइला कइसे होही रे टूरी? हाँ? त तिही बता दे ना डोकरी दई। हाँ, त एखर उत्तर हे दतवन। हव, डोकरी दई ह तो जान डरिस। ए ओ डोकरी दई, एक ठन महूं पूछंव का ओ? अरे पूछ ना बेटा, पूछ ना रे। बन ले लानेव बेंदरी, ओखर छेदेव कान, दूध भात के भोजन करेव, फेंक देव मैदान। का ए बतावा? देख तो, देख तो साले ला, कहाँ ले आ गे हे अउ फिर अलकरहा जनउला पूछत हे। कइसे भिंडोल भाई, नइ जानस का? हार मान ले, बता दूहूं। तोर से मैं हार मानहूं बे, साले कल के टूरा। रुक, रुक, एखर उत्तर ला मैं अभी बतावत हंव। कोनो जानथव का रे? जल्दी से मोला बतावा तो। महू तो नइ जानव एखर उत्तर ला यार। ए भइया जानत होही, एखरे करा पूछ तो। अरे महू नइ जानव भिंडोल भाई। हार गे रे, ये टूरा मन हार गे रे। अरे रुका रुका, अइसे कइसे हारबो? ले ना गा बाबा, ते बता दे ना गा। तेहा शादी में जाथस त भात कामा खाथस? अच्छा, पतरी ला कहत हस। हव। त सुन लेबे टूरा, एखर उत्तर हे पतरी। त संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर जनउला प्रतियोगिता के फाइनल पार्ट में। अउ आज हमन ला पता चलही हमर जनउला प्रतियोगिता के विनर कोन हे। त वीडियो ला लास्ट तक देखिहा अउ चैनल में नया होहा त चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लेहा संगवारी हो। ये प्रतियोगिता ला हमीच मन जीतबो। कइसे डोकरी दई? हाँ? हव बेटी, बने तो कहत हस। ये डोकरा मन के हिम्मत नइ हे हमन ला हराए के। कइसे वो डोकरी, तहीं डिसाइड कर लेबे का कोन जीतही तेन ला? मोर राहत ले तुमन कइसे जीतिहा, महूं देखत हंव। ये बात होइस ना बबा, त सुन ले रहा रे, आज ना फाइनल हे, आज ना ये टूरी मन ला हरा के रहिबो। बिल्कुल भीमू भाई। अरे हमू मन फुल तैयारी के साथ आए हन, अउ आज तो तुमन ला हरवा के जाबो रे टूरा हो। त चल डोकरी, सबसे पहिली मैं पूछत हंव, पानी में जनम लेवय अउ पानी में मर जाय, का ए बतावा? दीदी, दीदी, मैं जानत हंव एखर उत्तर ला। त बता ना रे टूरा। एखर उत्तर हे बरफ। कइसे गा बबा? हव बेटा। एक ठन मैं पूछंव का दीदी? पूछ ना त रे, एमा पूछे के का जरूरत हे? एक गुफा में 40 बेंदरा, मुंह हे काला, अउ ओखर पूछी ला धर के रगड़बे त निकलथे उजाला। का ए बतावा? अरे वाह किरपोटी भाई, मस्त जनउला पूछे हस रे। अरे अरे, त मोरो से एखर मस्त उत्तर सुन ले। त बता ना रे, एखर उत्तर हे माचिस। कइसे रे किरपोटी? हव भैया। ले ओ फूलमती, तोर बर पूछंव का एक ठन, बताए सकबे? हाँ? देखत हस बहिनी, मोर बॉयफ्रेंड हा मोही ला चैलेंज करत हे। पूछ ना त मोर करिया। छोटा हूँ पर बड़ा कहलाता हूँ, दही के तालाब में मैं नहाता हूँ, का ए बतावा? चल फूलमती, तिही ह बता एखर उत्तर ला। मैं तो भुला गेंव तइसे लागत हे बहिनी। कइसे ओ फूलमती, नइ जानस का? तोला तो बाद में बताहूँ रे, अइसने कठिन कठिन पूछथस मोर करा। रुक रुक, मैं बतात हंव तोला। एखर उत्तर हे दही बड़ा। हाँ, त एखर उत्तर हे दही बड़ा। हव, जान डरिस मोर फूलमती ह। ले न डोकरी दई, तैं कइसे चुपचाप बइठे हस ओ? तहूँ पूछ ना एकाध ठन। अच्छा ठीक हे, पूछत हंव। हरियर भाजी, साग में न भात में, खाए बर स्वाद में। का ए बतावा? ये बार तो ये डोकरी दई ह फुल कठिन जनउला ल पूछे हे भाई। कोनो जानथव का रे एखर उत्तर ला? जल्दी याद करा बे, नइ तो हार जबो। तहूँ ओ डोकरी, ये लइका मन करा एतेक कठिन जनउला काबर पूछ दे हस? काबर नइ पूछही डोकरा, हमन ला जीतना नइ हे का? अब तिही उत्तर ला जानत होबे त तिही बता दे ना गा। कइसे रे बेटा हो, कोनो जानथव कि नइ जानव बे? अरे अरे बबा, याद तो नइ आवत हे गा। जल्दी बतावा रे टूरा हो, अउ नइ जाना त हार मान लेवा। लगथे हार मानेच ल पड़ही भिंडोल भाई, कोनो तो नइ जानन। कइसे गा बबा, जानत होबे त बता दे, नइ तो हार मानत हन फेर। अरे अइसे कइसे हार जहा, मोर राहत ले? त तें एखर उत्तर ला जानत हस का बबा? अरे जानहूँ कइसे नहीं, एखर उत्तर हे पान। हव, ये डोकरा हा जान डरिस। बड़ा कठिन जनउला पूछे रहिस रे ये डोकरी हा। अब देख के उत्तर देहा। हव बबा, एक ठन मैं पूछंव का बबा? अरे पूछ ना बेटा, पूछ, बेहिचक पूछ। नानकुन डिबिया म डिब डाब, अउ नइ जानबे त चुपचाप, का ए बतावा? नानचुन डिबिया म डिब डाब, नइ जानबे त चुपचाप। एखर उत्तर घड़ी थोड़ी ना हे बहिनी। हाँ? महूँ ला तो उसने लगत हे बहिनी। हाँ? अरे एखर उत्तर हे आँखी। ये दे, हमन तो घड़ी समझत रहेन बहिनी। बने करिस, डोकरी दई हा बता दिस त। तुंहर उत्तर तो होगे, अब मैं पूछत हंव, तुमन बताहा। जतके रोए ततके खोए, का ए बतावा? अरे मैं बतावंव का ओ जकाड़ो? अरे बता ना त मोर राजा। एकर उत्तर हे मोमबत्ती। हव। अरे वाह डेमचुल भाई, तहूँ हा मस्त उत्तर जानथस यार। तबे हमू ला हमर बबा हा बताए हे। चल त, अब मोर जनउला पूछे के पारी हे। ठीक से सुनहा वो टूरी हो। पहाड़ हे फेर पथरा नइ हे, नदी हे फेर पानी नइ हे, शहर हे फेर मनखे नइ हे, बन हे फेर बिरछा नइ हे, का ए बतावा? ये कइसे जनउला ए दादा? देखत हस, देखत हस, अब इहू टूरा मन ह कठिन कठिन पूछे लग गे। कइसे नइ पूछबो टूरी हो, नइ जाना त हार मान लेवा। कइसे रे चिरपोटी, तहूँ नइ जानस का रे? महूँ तो नइ जानत हंव। अउ तैं रे बड़े चिरपोटी? जानत रहे हंव, लेकिन भुला गे हंव ओ। हत रे टूरा। हाँ, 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 याद आ गे, याद आ गे। एखर उत्तर हे नक्शा। अरे, ते कइसे जान डरे? अरे, तुंहरेच बस मन के बबा ह रिहिस का रे? हमरो बबा बताए हे हमला। अब मैं पूछत हंव, तुमन बताहा। एती ओती संगे संग जावत हे अउ धरे म नइ धरावत हे। का ए बतावा? का हो सकत हे भाई? कहूँ भूत उत थोरी ना यार? चल बे, भूत उत नइ होय। त का हो सकत हे, बता ना बे। धरे म नइ धरावत हे, संगे संग जावत हे। कहूँ एहा छइहां थोरी ना हे भाई? हव, हव, ते सही जानेच बे, एखर उत्तर छइहांच हवय। हाँ, त एखर उत्तर हे छइहां। हव, ये टूरा मन हा जान डरिस। अबे, अबे, मोला पूछन देवा, मैं नइ पूछे हंव आज एको ठिन। नानकुन लइका कूद कूद के पार बांधे, का ए बतावा? कइसे रे चिरपोटी, तहीं हवस का रे? हाँ? तिही ह तो मछरी पकड़े जाथस, त कूद कूद के पार ला बांधथस। मैं ह नो हंव दीदी। हाँ? त कोन हो सकत हे बहिनी? ले न डोकरी दाई, तिही बता ना वो। अरे, कपड़ा चिरा जथे त कामा सिलथव? हाँ? उही तो आय एखर उत्तर। अच्छा, सूजी धागा ल कहत हस का डोकरी दाई? हव। त एखर उत्तर हे सूजी धागा। हव, जान डरेस। एक ठक महूं पूछंव का बहिनी? अरे, त पूछ ना वो। हरियर मछरी के हरियर अंडा, अउ नइ जानही तेला परही डंडा। का ए बतावा? देख लेवा रे टूरा हो, नइ जानिहा त ये बबा के डंडा लूट के डंडे डंडा मारहूं। ये दद्दा, ये कइसन जनउला ल पूछ दिस रे? कोन मछरी हरियर रहिथे भाई? कोनो जानत हे का रे? हमू मन तो नइ जानत हन भाई। भइगे, हार जाबो तइसे लागत हे भाई रे। कइसे रे टूरा हो, एतना सरल ला नइ जाना रे? अउ बड़ा आय हवा जनउला प्रतियोगिता खेले बर। हार मान लेवा, मैं बता दुहूं। कइसे गा बबा, तहूं नइ जानस का? अरे मैं जानत रहेंव रे, फेर भुला गेंव तइसे लागत हे। गय रे, अब तो हार गएन तइसे लागत हे। चला वो टूरी हो, हमन हार मानत हन, एखर उत्तर का हेवय तेन ला बतावा। ले ले रोवा मत, मैं बतावत हंव एखर उत्तर ला। त एखर उत्तर हे हरा मटर। ए दे रे, इहीच ला भुलात रहेंव मेंहा भाई। चला अब भइगे घर, हार तो गेन।